चौसीमा वैशाली। मिक्स बाय रमिता रिकॉर्डिंग स्टूडियो चक्री बाजार। जात बाड़ो यारा बजरिया हो ले ले हो चुनारी दियरिया हो ले ले हो चुनारी दियरिया हो। जात बाड़ो यारा बजरिया हो ले ले हो चुनारी दियरिया हो। मन में बलाला सा धरे के बकाला सा चलल जाई पेन्ही पियरिया हो। जात बाड़ा यारा बजरिया हो ले ले हो चुनारी दियरिया हो। म्यूजिक डायरेक्टर कंचन राज, नीम चौक चौसीमा वैशाली। मिक्स बाय रमिता रिकॉर्डिंग स्टूडियो चक्री बाजार। पूजा पाठ कइला से मिलेला या राम जी बुक कदी गाड़ी असो जाई में थामे धाम जी। पूजा पाठ कइला से मिलेला या राम जी बुक कदी गाड़ी असो जाई में थामे जान जन तू भूलई हा बतिया हो जन तू भूलई हा बतिया हो। ले ले हो चुनारी दियरिया हो। जात बाड़ा यारा बजरिया हो ले ले हो चुनारी दियरिया हो। डीजे कंचन राज, डीजे कंचन राज, मिक्स बाय रमिता रिकॉर्डिंग स्टूडियो चक्री बाजार। नीम चौक चौसीमा वैशाली। गुडू अजय पिया बाते न भूलई ह मालिन से कोही अढ़ौलावा मंगई ह। गुडू अजय पिया बाते न भूलई ह मालिन से कोही अढ़ौलावा मंगई ह। बंटी प फेर दी नजरिया हो परभंस प फेर दी नजरिया हो। ले ले हो चुनारी दियरिया हो। जात बाड़ा यारा बजरिया